नमः। हे सदुपति नैवेद्यं भगवते सूर्यदेवाय नमः। ओम तत्सदिता ओम तत्सदिता चैत्र मासे कृष्ण पक्षे प्रतिपत्तितौ इदं घटं समारुज्य चैत्र मासे लक्ष्मी पूजा कर्म करिष्यामि। पंचदेवता भो नमः। अंग विष्णु ओम अपवित्र पवित्र वा सर्वस्थान गतो विवाह जसेत पुंडरीकाकम स्वपाज्य अभ्यंतर शुचि नमो विष्णु ओम नमः विवस्वते भुवन भाष्य विशेष कर्मदायिनी दमर्कं ओम भगवते सूर्यदेवाय नमः। हे सदुपति फलमादि नैवेद्यं भगवते सूर्यदेवाय नमः। ओम कर्तव्यसेन ओम कर्तव्यसेन शेषे चैत्र मासे लक्ष्मी पूजा कर्माणे ओम पुण्यं भवन्तु कुर्वन्तु। विष्णुरम तत्सदिता चैत्र मासे कृष्ण पक्षे प्रतिपत्तितौ श्रावण गोत्र श्रीमते भानुराने श्रावण गोत्र श्री काजल देव शर्मा श्रावण गोत्र जयंत देव शर्मा श्रावण गोत्र पारमित देव शर्मना श्रावण गोत्र सुरभि देव शर्मना श्रावण गोत्र मधुमित देव शर्मना श्रावण गोत्र धनंजय गांगुली देव शर्मना श्रावण गोत्र सुकुमार गांगुली देव शर्मना श्रावण गोत्र अरुण गांगुली देव शर्मना श्रावण गोत्र देवदूत गांगुली देव शर्मना श्रावण गोत्र अभिषेक गांगुली देव शर्मना श्रावण गोत्र अभिरूप गांगुली देव शर्मना स्वपूर्वक सौभाग्य वर्तमान कथा अभिश्रुति कामा श्री श्री लक्ष्मी देवी नमस्ते। ओम सर्व तीर्थ बाहरे सर्वदेव समन्वितम इदम घटम समरुज्य तिष्ठ देवी स्थिरार्भव। एते गंधपुष्पे एते गंधपुष्पे ओम गां गणेशाय नमः। हे सदुपति फलमादि नैवेद्यं ओम गां गणेशाय नमः। इदं दुर्वादि ओम गां गणेशाय नमः। इदं तंडुलादि ओम गां गणेशाय नमः। ओम खर्वं श्रोतं गर्जन भद्रं लंबोदरं श्रीमधुबालो गंडस्थलं दंतघात विदारिता निरुधर सिंद्र सभाकरं शैलसूत्रं कर्मसूत्रं कामदं एते गंधपुष्पे ओम गां गणेशाय नमः। हे सदुपति फलमादि नैवेद्यं ओम गां गणेशाय नमः। एते गंधपुष्पे ओम नारायणाय नमः। हे सदुपति फलमादि नैवेद्यं नारायणाय नमः। ओम देव सदा सवित्री मंडल मधुवती नारायण सहस्रासन सन्निविष्ट कैरवान कनक कुंडलवान किरीटिहारी हिरण्यव समचित भाता पूजय एते गंधपुष्पे ओम नारायणाय नमः। हे सदुपति फलमादि नैवेद्यं ओम नारायणाय नमः। एते गंधपुष्पे ओम श्री लक्ष्मी देव्यै नमः। हे सदुपति फलमादि नैवेद्यं
ওং শ্রীং লক্ষ্মী দেব্যই নমঃ ওং ভাষাক মাতং গৌরত বরদ কেতু নমস্তে সাবর সবসং সামে পদচাত নমো ভাষাসি পদে পদ্রে শুভে সর্বত পায়মাং দেবী মহালক্ষ্মী নমস্তুতে ত্রৈলোক্য পূজে দেবী কমল বিষ্ণু বল্লভে যত তাপ সুস্থাকিনে তত বলশ্রায় ঈশ্বরে পুরা পদ্মপদ্র ধারিণী দ্বাদশে তানি নামানে লক্ষ্মী সম্পূজ্য জবরেশ্বর বাবাজি সহ সর্বমঙ্গল মঙ্গলে শিবে সর্বাত্র সাধিকে স্বর্ণত্রম্বকী গৌরী নারায়ণী নমস্তে এ দেগন্ত পুষ্পে ওং শ্রী লক্ষ্মী দেব্যই নমঃ এ দেগন্ত ইদং গঙ্গোদকম তারকেশ্বরায় নমঃ ইদং গঙ্গোদকম ঘণ্টা বাবা ক্ষেত্রপালায় নমঃ ইদং গঙ্গোদকম ঈশানেশ্বরায় নমঃ ইদং গঙ্গোদকম রামকৃষ্ণ দেবায় নমঃ ইদং গঙ্গোদকম জগন্নাথায় নমঃ ইদং সচন্দনা ইদং সচন্দ্র বিলপত্রম ওং শিবায় নমঃ হে তেগন্ধ পুষ্পে ওং শিবায় নমঃ হে সদুপদীপ সর্বনৈবেদ্যম ওং শিবায় নমঃ হে তো ভালমাজ নৈবেদ্যম ওং শিবায় নমঃ হে তেগন্ধ পুষ্পে ওং শিবায় নমঃ হে সদুপদীপ ফলমাজ নৈবেদ্যম ওং শিবায় নমঃ ওং এতে গন্ধপুষ্পে পঞ্চদেবী বহনমা এ সদুপদীপা ফলমাজি নৈবেদ্যং পঞ্চদেবী বহনমা এতে গন্ধপুষ্পে আং হৃদয় নমঃ এতে গন্ধপুষ্পে ওং শিরসি সা এতে গন্ধপুষ্পে ওং অস্ত্রায় ফট এতে গন্ধপুষ্পে এতে গন্ধপুষ্পে ওং বিবিধৈ নমঃ এতে গন্ধপুষ্পে ওং উন্নতৈ নমঃ এতে গন্ধপুষ্পে কান্তৈ নমঃ এতে গন্ধপুষ্পে মুষ্টৈ নমঃ এতে গন্ধপুষ্পে কৃতৈ নমঃ এতে গন্ধপুষ্পে বুদ্ধৈ নমঃ এতে গন্ধপুষ্পে ওং উৎকর্ষৈ নমঃ এতে গন্ধপুষ্পে পদ্মমধ্যে ওং কমলসনায় নমঃ ओम पाशक मात वरुदं वरुदं केतु नमस्ते जगतं भागवतं सामे भतस्नाथ नमो भाषासि पद्मे पद्मे शुभे सर्वत पायमां देवी महालक्ष्मी नमस्ते त्रैलोक्य पूजी देवी कमल विष्णु बल्लभे যথা তম সুস্থাকিনে তথা মহেশ্বরা ঈশ্বরী কমল লক্ষ্মী পূজা পুরিয়া পদ্মা পদ্ম সমদেশ ধারিণী দ্বাদশে স্থানে নামানি লক্ষ্মী সর্বত্রামি সহ সর্বমঙ্গল মঙ্গলে শিবে সর্বত্র সাধিকে স্বর্ণত্রম্বকী নারায়ণ নমস্তে এতে গন্ধপুষ্পে ওং শিব দুর্গা দেব্যই নমঃ হে সদুপদীপা ফলমাজি নৈবেদ্যম ওং শিব দুর্গা দেব্যই নমঃ এতে গন্ধপুষ্পে ওং পঞ্চদেবতা ভো নমঃ এতে গন্ধপুষ্পে পঞ্চদেবী ভো নমঃ এতে গন্ধপুষ্পে পঞ্চদেবী ভো নমঃ ওং শৈষা ললিতা কান্তাক্কা দেবী মঙ্গলচন্ডিকা বরজাতি পূজা গৌরদেহিকা রক্তপদ্ম সংস্থা চ মুকুটজলমণ্ডিতা রক্তকেশবস্থাত স্মৃত ভক্ত সুবাসনা নবযৌবন সম্পন্না সার্বঙ্গললিতবান এতে গন্ধপুষ্পে ओम ह्रीं मंगलचंडिका ओय नमः हे सदुपदीपा फलमाजी नैवेद्यम ओम ह्रीं मंगलचंडिका ओय नमः पंचदेवता भो नमः हे सदु पंचदेव्यो नमः एते गन्धपुष्पे सां षष्ठी देव्योय नमः हे सदुपदीपा फलमाजी नैवेद्यम सां षष्ठी देव्योय नमः देखिल तখন হীরামতি মিলে তারা সে হয়ে শুদ্ধমন দিবানিশী লক্ষ্মী দেবীর করে পূজান স্বামী স্ত্রী কিছুদিন সংসার করায় মরণ সময় রথ আসিল তথায় দুইজনে পূর্ণ দেওয়া পুষ্পরতে যায় বৈকুণ্ঠের লক্ষ্মী এই নারায়ণ পদ পায় চৈত্র মাসে তিলপালা হল সমাপন ভক্তি বলে হরি হরি বল সর্বজন এতে চৈত্র মাসে লক্ষ্মী পূজা
begin to